का तनिका बजा के कहले का चलो बबुआ तो करी सुमिराना मा तोहार कि करी सुमिराना मा तोहार ए माई हमरा अरे सुमिरन में आवा करी सुमिरन मा तोहार ए माई हमरा सुमिरन में आवा वही का कहले के भाई सुमिरन में आवा माई सुमिरन में आवा सुमिरन में आवा माई सुमिरन में आवा सुमिरन में आवा लइका परल पे मजेदार लइका परल पे मजेदार ए माई हमरा सुमिरन में ये माई हमरा सुमिरन में ये माई हो बड़ा हो नेवता भेजवनी मैया पाँच फूलों नेवता भेजवनी मैया चलिए हमारा कौशल सिंह जी पुरस्कार दिले बनी मनीष सिंह के बार बार हार्दिक हार्दिक अभिनंदन बा भगवान से प्रार्थना करब कि राजा बन के राज करी फिर हमारा शंकर भैया व्यास जी पुरस्कार दिले बनी बार बार हार्दिक हार्दिक अभिनंदन करो माँ से बढ़कर देवी और पिता से बढ़कर देवता इस दुनिया में कोई नहीं है काहे बबुआ एक विद्वान कहले कि जिस घर में माता पिता हंसते नहीं उस घर में देवी देवता बसते नहीं जिस घर में माता पिता रोते हैं उस घर में कभी देवी देवता नहीं होते हैं सही बात बा एक विद्वान कहले कि पुत्र को पुत्र हो जाले पर माता कुमाता नहीं होती एकरे के विद्वान संस्कृत में कहले कि पुत्र जाए ती भव कचित पितु माता ना भवती लइका कहले के माई तहरा महिमा के बखान कितना करी कालिदास जी महामूर्ख रहले जब ना डार पर बैठ रहले वही दहिया के एकत्र रहले आवे जान लोग के कहस कि हट जा तो गिरी तो दबा के मर जइबो बाकी उनकरा ई ना बुझाए कि गिरी तो सबसे पहले हम ही दाची यार उनकरा पर तकलू तो महामहिम प्रचंड विद्वान कालिदास कवि कहा लइका कहले के माई पूरा कोई तुलसी को पीर के ठाकुरा ना करके तो हम लोग तो पति के अरे बनवलू पति
गाना बजाना बड़ी साधना के चीज हो, बड़ी शांति के चीज हो। अलग घड़ी हबर हबर लुबुर लुबुर तो ढेर लोग आवता ना बबुआ। एक घड़ी के गवैया लोग लेरवाड़ी में जाता तो बुझाता कि हम आ गइल बनी अयोध्या में। लड़का कहले के माई लड़का कहले के भाई एकले के बनारसी घराना में जाई तो बाज लोग के दोसर भाव लागेला। ए बंदा बलू तो को देखी के अरे बना रही हजारों हजार रुपया पुरस्कार नबा बता दी सब जीन बाबा पूजा कमेटी की ओर से है 1 मुठ्ठा रुपया पुरस्कार आइल बा। भगवान से प्रार्थना करब ई कमेटी करोड़ों साल तक चले। भोजपुरी कैसन केहू सितारा ना होखे जे एजा सेवा करके ना जाए ना जी। बाकी जे सेवा करके चल जाता जी ये ठीक ना हो। सही बात बा। कहत रह के 3 बजे से चलल बनी आवत रह हमरा बाद में जबकि तहर जामल रूटे नहीं थे। लइका कहले के माई असरे में लई का तोहार है असरे में लई का तोहार ए माई हमारा अरे सुमिरन बबुआ समय ज्यादा नहीं खेले के ना जी। घड़ी के गीत संगीत ऐसा हो गई बा। पहले के गीत संगीत में चाचा जी साहित्य रहे, आधुनिकता रहे, वो गीत में शिष्टाचार झलके। आज करके गीत ऐसा हो गई बा कि कहाँ ही लाइक नहीं खे ना बबुआ। चलते चलते कहे के बता बबुआ